भाई उल्टे हमनी के बोले के पड़ी भैया, देखो हम बोली ले। हम बोलो रिक्स उठाओ। ए बुढ़वाए जाता नहीं गाँव में माल पटावे। का माल पटावे? वाह, ई कहिया पर बुद्धि खुलल ह। जा 2-4 गो माल पटा के आई ह। हाय दोगला बरकार है साले, मारा मुंह हाथ फाड़ दे हम। खिसियात नहीं के हंसता और गरिया बा करे हाय द्वार पर रोज रोज हमर दुगो झाट बैठावाला करे भोसरी वाला यहाँ बार उखाड़े आल बरा। हाँ तो जल्दी उखाड़ निकल। हाँ बउआ सब जल्दी आओ, हमर पकाल का बार उखाड़, हमरा लातो जूते खा जाए के बा। हाल बारे रोहा भाई, हईले मिठाई खा के मुंह मीठा कर। का रे 12 मिठाई बटता रे, बेटा बेटी की नौकरी लगला हुआ का? कितना बदतमीज लड़का पैदा कर ले बारे लोहा भाई। ई खुशी के माहौल में गम के बात कर देल। जवान बेटा मरल ओकरे खुशी में मिठाई बांटता नहीं। हाय मिठाई ला लोगन